देहि सौभाग्यमारोग्यं देहि मे परं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि देहि सौभाग्यमारोग्यं देहि मे परं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि देहि सौभाग्यमारोग्यं देहि मे परं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि देहि सौभाग्यमारोग्यं देहि मे परं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि देहि सौभाग्यमारोग्यं देहि मे परं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि देहि सौभाग्यमारोग्यं देहि मे परं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि देहि सौभाग्यमारोग्यं देहि मे परं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि देहि सौभाग्यमारोग्यं देहि मे परं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि देहि सौभाग्यमारोग्यं देहि मे परं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि देहि सौभाग्यमारोग्यं देहि मे परं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि देहि सौभाग्यमारोग्यं देहि मे परं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि देहि सौभाग्यमारोग्यं देहि मे परं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि देहि सौभाग्यमारोग्यं देहि मे परं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि देहि सौभाग्यमारोग्यं देहि मे परं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि देहि सौभाग्यमारोग्यं देहि मे परं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि देहि सौभाग्यमारोग्यं देहि मे परं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि देहि सौभाग्यमारोग्यं देहि मे परं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि देहि सौभाग्यमारोग्यं देहि मे परं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि देहि सौभाग्यमारोग्यं देहि मे परं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि देहि सौभाग्यमारोग्यं देहि मे परं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि देहि सौभाग्यमारोग्यं देहि मे परं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि देहि सौभाग्यमारोग्यं देहि मे परं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि देहि सौभाग्यमारोग्यं देहि मे परं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि देहि सौभाग्यमारोग्यं देहि मे परं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि देहि सौभाग्यमारोग्यं देहि मे परं सुखं
रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि देहि सौभाग्यमारोग्यं देहि मे परं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि देहि सौभाग्यमारोग्यं देहि मे परं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि देहि सौभाग्यमारोग्यं देहि मे परं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि देहि सौभाग्यमारोग्यं देहि मे परं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि देहि सौभाग्यमारोग्यं देहि मे परं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि देहि सौभाग्यमारोग्यं देहि मे परं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि देहि सौभाग्यमारोग्यं देहि मे परं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि देहि सौभाग्यमारोग्यं देहि मे परं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि देहि सौभाग्यमारोग्यं देहि मे परं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि देहि सौभाग्यमारोग्यं देहि मे परं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि देहि सौभाग्यमारोग्यं देहि मे परं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि देहि सौभाग्यमारोग्यं देहि मे परं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि देहि सौभाग्यमारोग्यं देहि मे परं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि देहि सौभाग्यमारोग्यं देहि मे परं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि देहि सौभाग्यमारोग्यं देहि मे परं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि देहि सौभाग्यमारोग्यं देहि मे परं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि देहि सौभाग्यमारोग्यं देहि मे परं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि देहि सौभाग्यमारोग्यं देहि मे परं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि देहि सौभाग्यमारोग्यं देहि मे परं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि देहि सौभाग्यमारोग्यं देहि मे परं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि देहि सौभाग्यमारोग्यं देहि मे परं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि देहि सौभाग्यमारोग्यं देहि मे परं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि देहि सौभाग्यमारोग्यं देहि मे परं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि देहि सौभाग्यमारोग्यं देहि मे परं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि
देहि सौभाग्यमारोग्यं देहि मे परं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जयि देहि सौभाग्यमारोग्यं देहि मे परं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जयि देहि सौभाग्यमारोग्यं देहि मे परं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जयि देहि सौभाग्यमारोग्यं देहि मे परं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जयि देहि सौभाग्यमारोग्यं देहि मे परं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जयि देहि सौभाग्यमारोग्यं देहि मे परं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जयि देहि सौभाग्यमारोग्यं देहि मे परं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जयि देहि सौभाग्यमारोग्यं देहि मे परं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जयि देहि सौभाग्यमारोग्यं देहि मे परं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जयि देहि सौभाग्यमारोग्यं देहि मे परं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जयि देहि सौभाग्यमारोग्यं देहि मे परं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जयि देहि सौभाग्यमारोग्यं देहि मे परं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जयि देहि सौभाग्यमारोग्यं देहि मे परं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जयि देहि सौभाग्यमारोग्यं देहि मे परं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जयि देहि सौभाग्यमारोग्यं देहि मे परं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जयि देहि सौभाग्यमारोग्यं देहि मे परं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जयि देहि सौभाग्यमारोग्यं देहि मे परं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जयि देहि सौभाग्यमारोग्यं देहि मे परं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जयि देहि सौभाग्यमारोग्यं देहि मे परं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जयि देहि सौभाग्यमारोग्यं देहि मे परं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जयि देहि सौभाग्यमारोग्यं देहि मे परं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जयि देहि सौभाग्यमारोग्यं देहि मे परं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जयि देहि सौभाग्यमारोग्यं देहि मे परं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जयि देहि सौभाग्यमारोग्यं देहि मे परं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जयि देहि सौभाग्यमारोग्यं देहि मे परं सुखं
रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि देहि सौभाग्यमारोग्यं देहि मे परं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि देहि सौभाग्यमारोग्यं देहि मे परं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि देहि सौभाग्यमारोग्यं देहि मे परं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि देहि सौभाग्यमारोग्यं देहि मे परं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि देहि सौभाग्यमारोग्यं देहि मे परं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि देहि सौभाग्यमारोग्यं देहि मे परं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि देहि सौभाग्यमारोग्यं देहि मे परं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि देहि सौभाग्यमारोग्यं देहि मे परं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि देहि सौभाग्यमारोग्यं देहि मे परं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि देहि सौभाग्यमारोग्यं देहि मे परं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि देहि सौभाग्यमारोग्यं देहि मे परं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि देहि सौभाग्यमारोग्यं देहि मे परं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि देहि सौभाग्यमारोग्यं देहि मे परं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि देहि सौभाग्यमारोग्यं देहि मे परं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि देहि सौभाग्यमारोग्यं देहि मे परं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि देहि सौभाग्यमारोग्यं देहि मे परं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि देहि सौभाग्यमारोग्यं देहि मे परं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि देहि सौभाग्यमारोग्यं देहि मे परं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि देहि सौभाग्यमारोग्यं देहि मे परं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि देहि सौभाग्यमारोग्यं देहि मे परं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि देहि सौभाग्यमारोग्यं देहि मे परं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि देहि सौभाग्यमारोग्यं देहि मे परं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि देहि सौभाग्यमारोग्यं देहि मे परं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि देहि सौभाग्यमारोग्यं देहि मे परं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि
देहि सौभाग्यमारोग्यं देहि मे परं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जयि देहि सौभाग्यमारोग्यं देहि मे परं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जयि देहि सौभाग्यमारोग्यं देहि मे परं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जयि देहि सौभाग्यमारोग्यं देहि मे परं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जयि देहि सौभाग्यमारोग्यं देहि मे परं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जयि देहि सौभाग्यमारोग्यं देहि मे परं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जयि देहि सौभाग्यमारोग्यं देहि मे परं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जयि देहि सौभाग्यमारोग्यं देहि मे परं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जयि देहि सौभाग्यमारोग्यं देहि मे परं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जयि देहि सौभाग्यमारोग्यं देहि मे परं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जयि